राम राम सा, मैं आपने भादवा री एकादशी री कथा कहूँ, जिको आप सब जणा सुणो। पहला सतयुग री बात है, कृष्ण भगवान हा जका ने पांडव लोग युधिष्ठिर जी पूछ्यो कि हे भगवान, भादवा री एकादशी है जिका रो कांई नांव है, कुण व्रत करिया, जिरी कथा रो वर्णन देवो। जण के अजा एकादशी तो नांव है। पहला सतयुग रे मायने भगवान के नांव रे मायने एक राजा हा। राजा रे कहने हरिचंद राजा रे सतवादी राजा हा। नगरी रे मायने अमर नांव हो। जण देवता अने शनि भगवान वाद विवाद करियो, कियो कि मैं सत हराई दूं मोटा मोटा रा। जण देवता कियो कि सब रा सत हराई दो, पण हरिचंद राजा रा सत नी हराई सको। कियो मैं हराई दूं के जिद्दी करी, जिद्दी करन हरिचंद राजा री नगरी रे मायने आया, संत बणन आया बिरामण। हरिचंद राजा आसन बिछायो, एर महाराज ने भोजन पाणी करण वास्ते बैठाया, भोजन पाणी करियो, एर अब हाथ जोड़ ऊबा के बाप जी, आपरी और की इच्छा है जिको आप मांगो। तो कियो के भाई इच्छा म्हारी आ ईज है के राजपाट सब है जिका म्हारा अर्पण कर दो, एर आप अठूं निकल जाओ। वा राजपाट हगळो ई वचन में आयगा, सब अर्पण कर दियो। अभी राजनगरी में रह नी सके। एक रोहितास नांव रो बेटो हो, अने राणी ही, अने राजा हा, तीनों ही बठूं निकलगा। भगवान सत लेवण वास्ते पनौती लाया हामी के आप पेरो। कियो नहीं, मैं नी पेरूं, के बिना पइया, पइया है कोनी। कपड़ा लाया बढ़िया हामी बाणिया, कियो सा गांव रा बाणिया बणन आया। कियो आप घणे राज रे मायने होरा रिया सा, राज आप उघाड़ा मत जाओ, सुंदर कपड़ा पेर जाओ। के नहीं सा, नी पेरूं। भोजन लाया तो भोजन जीम्या नी, पनौती पेरी नी, कपड़ा पेरिया नी, ए चालिया ही चालिया गया। काशी नगरी रे मायने पूगा। अब एक मासो होनो हो जिको घटगो, एक मासो होनो घटगो, जण काशी नगरी में पूग्या, बठे बोली लगाई काशी नगरी रे मायने, राणी री, कंवर की न आपरी। जणे बिरामण आया जिको तो खरीदियो बेटा ने, एक वेश्या आई जिको खरीदिया राणी ने, अन हरिजन आया जिको खरीदिया राजा ने। वा, तो ही वो एक मासो होनो नीठ पूरो हियो। अब वेश्या रे घरे वे ही काम है, तो नटिया राणी कियो एक तो थारो जूठो है जिको नी उठाऊंला, सेज नी बिछाऊंला, एर पाणी थारे कहने के भरूं, घर रो काम झाड़ू नी काढूंला। बा हुंकारो भर लेगी वे, लेगी। बिरामण भगवान ने आरधा करी, आरधा करी जण भगवान रे नाम बिरामण आया। बिरामण आया और कियो, बिने कियो, वेश्या ने कियो थारे लेणा नी, जित्ता ही ले ले, पण बिरामणी ने माने दे दे। देखो, मारे सेवा पूजा करा, पाणी रो घड़ो न होरो लावे। जण वा वेश्या दे दे महाराज ने। अब महाराज उठे घरे रेवे, महाराज रे घरे कंवर रेवे अने राणी रेवे। कंवर तो भगवान री सेवा पूजा वास्ते पुष्प पुष्प लावे, अने राणी रसोई पाणी बणावे, अने महाराज रे काम है जिको घर रो करे। अब कियो के भाई के राजा हरिचंद है जिको हरिजन रे घरे पाणी भरे, एर काम करे। आगे एक दिन राजा पाणी ने गया, राणी बिरामण घरे रेवे, भाई पाणी ने आई, तो बा ले जावे बिरामण घरे पाणी सेवा पूजा में, अन हरिजन घरे ले जावे राजा हरिचंद पाणी। जण कियो राणी मने घड़ो ऊंचाई दे। जण कियो सा के घड़ो आप तो हो हरिजन रे घरे, एर मैं हूँ बिरामण घरे, मारो धर्म खराब हो जावे, बिरामण सेवा पूजा वास्ते घड़ो मंगावे पाणी रो। कियो राणी देख वो प्रीति है बहुती भूल, कियो बाबूजी प्रीति भले ही रहो, पण धर्म आप आपरो नेरो है। मैं उपाय जरूर बताई दूं आपने। जण आप यूं करो कि थोड़ा पाणी रे मायने ऊंडा जाओ परा, कड़े कड़े पाणी में जाई अन घड़ा ने पाणी ने अधर कर लो, जो घड़ो है जिका पाणी घड़ा ने अधर कर दे। जो आप हेठे झुक, हेर खवा माथे घड़ा ने ले लो। राजा ने उपाय बताई, जिम राजा आप उपाय करी, हेर पाणी रे मायने गया, छाती छाती पाणी बड़गा, हेठा बैठा, जण वो पाणी घड़ो है जिका अपनो आप पाणी ऊंचो कर देवे घड़ा ने, खावा माथे ले गया, तो अब 28 दिन रा भूखा, वो घड़ो रस्ता में फूट गो, हाल्यो कोनी। हाल्यो कोनी, जण अब मेहतराणी है, जिको झाड़ू लेन हरिचंद्र राजा ने कूटण लागी। जड़े एक भगवान रे नाव रे मायने हरिजन आयो, कियो यूं काई करे देराणी, ए राजा हरिचंद है, ए तो कहने के एड़ा बोल वचन में आयगा, जण आपणे घर आया है। जको इने माफ कर दे। जण बा माफ कर दियो, माफ कर दियो, बा घड़ो लेर गई। जण देवता फेर कियो के देख लो, ओ सत कोनी हारिया है, आ बिरामणी है, राणी है तो बिरामण घरे है, तो आपरो सत धर्म नी छोड़ियो। अन राजा है, हरिचंद रे घरे है, तो इण वास्ते वो धर्म निभायो पूरो। कियो कांई निभायो, देखो अबार मैं जाऊं। देखो नाग बण आय शनि भगवान अन वो फूल लेने गयो, कंवर जका डसगा, डसगा जेड़े अब लेने कुण ले जावे? होद्यो निकरिया, अब बाग रे मायने जो राणी है, जिके इने कंवर ने ऊंचाई, इने शमशान रे मायने लेगी। लेगी जेड़े वा लेने, वे शमशान रे मायने पहरादार हा, जो एक सोना को टको देवे तो जळावण देवे, एक कफन देवे तो जळावण दे। अब राणी कने तो टको है ने कफन है, जणे राणी कियो के यूं कांई करो राजा, कांई परती छोड़ो, ओ कंवर आपरे ज है। जण कियो भाई के धर्म तू ही नी छोड़ियो तो मैं ही अब राजा नौकरी करूं हरिजन री, तो म्हारे नेम है कफन लिया बिना, टको लिया बिना मैं जळावण दूं कोनी। अब आ रोई रींकी, घणो दुख करियो, अब कठूं तो कफन लावे और कठूं वा टको लावे। जणे एकदम आपरो चीर हो जको तो फाड़र ओनो दे दियो। जण वो कफन हेगो, पण अब टको कठूं देवे? जणे बत्तीसी ही, जिका में चूंपा बीरियोड़ी ही सोना की। जणे एक पत्थर ले, चूंपा दांत तोड़ण लगी। तोड़ण लगी, जिण टेम रे मायने तरवार हूं आपरे खुद री घांटी काटण लगी। जितने तो भगवान आया, गौतम ऋषि। गौतम ऋषि आया, भगवान के नाम रे मायने उपदेश दियो, जण वे लेने बिने जळावण दियो। जण गौतम ऋषि हा जिको व्रत बतायो, कियो वे के भादवा रे महीना री अजा एकादशी आवे, जकारो व्रत करजो कंवर अने राणी अने राजा, जो थारो काम सफल हो जाए। गौतम ऋषि रे कहणा सूं बठे दो दिन आ गई हा एकादशी, बठे ढबिया शमशान रे मायने ज एकादशी रो व्रत करियो, जणे तीनों जीव बिछड़ेला मिलिया, पाछा आप राजनगरी रे मायने आया, पाछा राजपाट करिया, सुख रे मायने रिया। इती एकादशी की जय हो, अजा की जय हो। कहानी कहता सुणता संकारो करता ने सब ने जय हो। इति श्री भगवान की जय हो। आशा बाड़ी, आशा बाड़ी, जिमे बैठी कन्या कंवारी, विनय जी, विश्राम जी, पाणी पंथोरी, राय दामोदर, आठूं भार 15 तिथि, 12 महीना सती जती, सबरी बाड़ी पूजा अंदर लक्ष्मी आवे, उठो बायां उठो, देव विनय टूटो। जाडी रोटी गुड़ी डली, विनय जी पूरे मन की डली, तप्या तप्या रो फल वेजो, म्हाने कहानी कथा करा जका धर्म पुण्य रो फल वेजो। भार की जय हो और भगवान की जय हो।